नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। दकलय् न्हापां वसपोल भगवान बुद्धयात वन्दना। श्रद्धालु उपासक उपासिकापिं, थौं स्वन्हुगु दिं खुन्हु झी सकलें थन मुनाच्वनाच्वनागु थ्व गुँला धर्मदेशनाया निंतिं चाहिँ थन आः सकलें धर्मश्रवण यायेत भगवान बुद्धं कना बिज्याःगु 84,000 धर्मस्कन्ध मध्ये नं छुं धर्मस्कन्ध जक थन झीसं न्यनेगु जुइ। विशेषं थौं थ्व धर्मदेशना यायेत जितः जिम्मा बियातःगु वसपोल तिस्स भन्तें नं धया बिज्याःगु अनुसारं चाहिँ थौं पटिच्च समुप्पाद धइगु शीर्षक कयाः चाहिँ थन धर्मदेशना यायेत चाहिँ वसपोलं इनाप याना बिज्याःगु खः। वया अनुसारं चाहिँ थ्व पटिच्च समुप्पाद धर्मया बारे छत्वाःचा जिं ग्रन्थानुसारं ब्वना तयागु हिसाबं, उथें तुं झीगु धर्मग्रन्थलय् उल्लेख जुयाच्वंगु अनुसारं फु थें चाः थें चाहिँ जिं छलपोल छिकपिन्त चाहिँ थ्व थुइका बीगु जुइ। छाय् धाःसा थ्व पटिच्च समुप्पाद धकाः धयागु थ्व धर्म, भगवान बुद्धया थ्व शिक्षा धयागु तसकं हे गम्भीरगु धर्म खः। अःपुगु धर्म चाहिँ मखु थ्व पटिच्च समुप्पाद धर्म धकाः धयागु। थ्व पटिच्च समुप्पाद धर्मया बारे विस्तार कथन यानातःगु छगू ग्रन्थ दु झीके, झीसं विशुद्धि मग्ग धकाः धाइ। थ्व विशुद्धि मग्गलय् झीसं नेपालीं धाःसा विशुद्धि मार्ग धकाः नं धाइ। थ्व हे ग्रन्थलय् छगू परिच्छेद दु, पञ्ञाभूमि निद्देश धकाः। थ्व विशुद्धि मग्ग धयागु थ्व ग्रन्थ च्वयातःगु चाहिँ अर्थकथाचार्य बुद्धघोष धइम्ह छम्ह नांजाःम्ह भिक्षुं खः। वसपोलयात अर्थकथाचार्य धकाः धाइ। आः थुकिया इतिहासया बारे इलय् ब्यलय् न्यनातःगु हे जुइमाः। जिं थुकिया इतिहासया बारे यक्व कने मखु, छाय्धाःसा झीत पटिच्च समुप्पादया बारे छत्वाःचा न्यनेमाःगु दुगु कारणं यानाः। अले थ्व अर्थकथाचार्य बुद्धघोष धइम्ह भन्ते नं भिक्षुं वसपोल तसकं नांजाःम्ह थें नं तसकं हे धर्मया बारे सःस्यूम्ह, पालि भाय् यक्व सःम्ह छम्ह भिक्षु खः। वसपोल जातिं चाहिँ थः पहिला ब्राह्मण हे खः, लिपा वसपोल बुद्ध धर्मलय् लगे जुयाः भिक्षुत्व प्राप्त यानाः चाहिँ वसपोलं अर्थकथा सम्पादन याना बिज्याःगु खः। अले अथे धर्म सःस्यूम्ह वसपोलं थ्व पञ्ञाभूमि निद्देश धकाः च्वःगु अवस्थाय्, छगू परिच्छेद च्वःगु अवस्थाय् थ्व पञ्ञाभूमि निद्देशलय् चाहिँ पटिच्च समुप्पादया बारे चाहिँ उल्लेख जुयाच्वंगु दु। वसपोलं उकिया वर्णन याइगु अवस्थाय् सुरु सुरुइ वसपोलं धया बिज्यात कि थ्व पटिच्च समुप्पाद धयागु धर्म तसकं हे गम्भीरगु धर्म खः। जिं थुकिया बारे वर्णन यायेगु धकाः धयागु समुद्रय् दथुइ लाःम्ह छम्ह खराचा थें खः धकाः चाहिँ वसपोलं कना बिज्यात। खराचा धइम्ह समुद्रय् दथुइ लात ला इतःमतः कनी यः, ई ई पनी यः ला, व तरे जुयाः वये फइ मखु। व हे अनुसारं वसपोलयात नं थ्व पटिच्च समुप्पाद धर्म वर्णन यायेगु धयागु अय्‌गु थाकुगु चिज खः धकाः चाहिँ वसपोलं थःम्हेस्यां फु थें धर्म अनुसारं त्रिपिटकय् गथे दु व अनुसारं चाहिँ उकिया अर्थ थुइका बिज्याःगु दु। उकिं छिकपिन्त नं थ्व खँ छाय् पहिला धयागु ले धाःसा पटिच्च समुप्पाद धकाः धयागु धर्म तसकं हे गम्भीरगु धर्म खः धकाः चाहिँ पहिलां झीसं थुइकेमाः, सीकातयेमाः। अःपुगु धर्म मखु, थ्व पटिच्चसमुप्पाद धकाः धाइगु। अले व थें तुं पटिच्चसमुप्पाद धकाः धाःबलय् झीसं सरल कथं थुकिया अर्थ गय् यानाः थुइकेगु ले, सरल कथं धाःसा थ्व धर्म छुकिया बारे ले, हेतु व फलया बारे खः। पटिच्च धकाः धाःबलय् छगू कारण खः, समुप्पाद धकाः धाःबलय् व कारणं छु उत्पन्न जूगु खः, उत्पादन छु जूगु खः, उकिया बारे अर्थात् फल खः। हेतु व फलया बारे चाहिँ थुके भगवान बुद्धं थुइकातःगु दु। वसपोलं कनातःगु दु। व हे कारणं यानाः हेतुफल धर्म भगवान बुद्धया देशनालय् स्वइबलय् स्वंगू आकारं भगवान बुद्धं कना बिज्याःगु दु। झीसं न्यनातयागु दु चतुरार्य सत्य धर्म धकाः ला। थ्व चतुरार्य सत्य धर्म धकाः धइगु नं छगू हेतुफल कनेगु धर्म हे खः। अले थ्व स्वंगू प्रकारया हिसाबं स्वइबलय् चतुरार्य सत्य कना बिज्याःगु धइगु थ्व हेतु व फलया बारे तसकं संक्षिप्त रूपं वसपोलं कना बिज्याःगु धर्म धकाः चाहिँ धयातःगु दु। झीगु धर्म परम्परालय् वइबलय् चाहिँ अथे उल्लेख जुयाच्वंगु दु। अले वस्यां भचा विस्तृत रूपं हेतु व फलया बारे कना बिज्याःगु धर्म छु ले? पटिच्च समुप्पाद धकाः धाइ। अले अझ वस्यां नि विस्तृत रूपं छुं नं बाकि मजुइक दक्वं हे भगवान बुद्धं दुथ्याकाः देशना याना बिज्याःगु हेतु व फलया बारे आज्ञा जुया बिज्याःगु मेगु देशनायात छु धाइ ले? पट्ठान देशना धकाः धाइ, अभिधर्मलय् वयाच्वंगु। थ्व स्वंगू नं छु ले? छगू कथं स्वःसा हेतु व फलया बारे कना बिज्याःगु धर्म हे खः। चतुरार्य सत्यया बारे जक एक छकः झीसं मन तयाः स्वःसां नं अन हेतु धकाः भगवान बुद्धं कना बिज्याःगु छु ले? झीसं स्यू दुःख सत्य, दुःख समुदय सत्य, झीसं दुःख आर्य सत्य धकाः नं धाइ, दुःख समुदय आर्य सत्य धकाः नं धाइ। थुके दुःख समुदय आर्य सत्य धकाः धाल छु जुल ले? हेतु जुल। दुःख गय् यानाः उत्पन्न जुइ, दुःख समुदय धकाः धाःगु हे दुःख उत्पन्न जुइगु कारण छु ले धकाः वसपोलं कना बिज्यात, उके चाहिँ तृष्णा धकाः। अले तृष्णाया फलस्वरूप दुःख चाहिँ फल जुल। थ्व चाहिँ छगू वसपोल भगवान बुद्धया हेतु व फलया बारे कना बिज्याःगु धर्म हे खः। तर अझ वस्यां नि विस्तृत रूपं चाहिँ पटिच्च समुप्पाद धर्मया बारे कना बिज्याःगु दु, थ्व हेतु व फलया बारे। आः थथे स्वल धाःसा झीसं पाठ नं याना जुइ। गनं गनं झी अभिधर्म पाठ ब्वनीबलय् नं, परित्राण किताब ब्वनीबलय् नं सायद झीके झीसं पाठ यानातःगु दु जुइमाः, अविज्जा पच्चया संखारा, संखार पच्चया विञ्ञाणं, विञ्ञाण पच्चया नामरूपं, नामरूप पच्चया सलायतनं, सलायतन पच्चया फस्सो, फस्स पच्चया वेदना, वेदना पच्चया तण्हा, तण्हा पच्चया उपादानं, उपादान पच्चया भवो, भव पच्चया जाति, जाति पच्चया जरा मरणं, शोक परिदेव दुःख दोमनस्सुपायासा सम्भवन्ति। अले व थें तुं एवमेतस्स केवलस्स दुक्खक्खन्धस्स समुदयो होति धकाः चाहिँ उल्लेख जुयाच्वंगु दु। थ्व चाहिँ अनुलोम क्रमं भगवान बुद्धं आज्ञा जुया बिज्याःगु पटिच्च समुप्पाद धर्म खः। आः थुके झीसं थ्व अविज्जा पच्चया संखारा धयागु कथं स्वइबलय् थुके अंग चाहिँ ग्वःग्वः दुथ्यानाच्वंगु दु ले? झीसं लिपा बांलाक स्वयादिसँ। हानं छम्हेस्यां छकः पाठ यानादिसँ लिपा। उके 12 वटा अंग दु, 12 गू अंग दु। उकिं थुकेयात द्वादशांग धकाः नं धाइ। द्वादशांग धकाः धाल, द्वादश धकाः धाल पालि भाषां 12 गू धायेत धाइ। अंग धयागु झीसं नं छ्यलेगु अंग हिसाबय् खः। अले थुके अंग चाहिँ गथे ले? अविज्जा, संखार, अले व थें तुं विञ्ञाण, नामरूप इत्यादि कथं झीसं थ्व धयागु दक्व 12 वटा अंग जूवनी। आः थुके मध्ये नं न्हापां पटिच्च समुप्पाद धर्म धकाः झीसं थुइके माःगु छाय् ले? थ्व पटिच्च समुप्पाद धर्म मथुइकूसा छु जुइ, छु मजुइ धकाः झीसं व नं छकः सीका कायेमाः। पटिच्च समुप्पाद धर्म युक्त जुयाः हे खः थ्व दक्व संसार चाहिँ चले जुयाच्वंगु। झीथें मनू जुयाः जन्म काःगु नं छगू पटिच्च समुप्पन्न, अथे मखुसा पटिच्च समुप्पाद धर्म धाःसां ज्यू। दक्व थ्व हेतु व फलया खेलय् जक खः। न्ह्याथाय् स्वःसां नं थथे हे जुयाच्वंगु। झी राजनीति धाःसां नं, देशया हालत ठीक मजू धाःसां नं, न्ह्याथाय् स्वःसां नं थ्व दक्व हेतु व फलय् दयाच्वनी। तर पटिच्च समुप्पाद धर्म सीकाः झीसं भचा थुइकाः व अनुसारं झी सामाजिक जीवनया पाखें नं स्वल धाःसा झीत दैनिक जीवन हने तसकं हे अःपुइ। व हने अःपुइगु कारण छाय् ले धाःसा झीसं अन विदर्शना यायेत, विपश्यना यायेत तसकं हे अःपुगु छगू धर्म उपदेश थ्व पटिच्च समुप्पाद धर्मं चाहिँ खंका बीगु जूगु कारणं यानाः। उकिं पटिच्च समुप्पाद धर्मया बारे झीसं भचा भचा थुइका वन धाःसा थ्व संसारय् जुयाच्वंगु दक्व हे खेल छुकिया कारणं यानाः ले? हेतु व फल जक खः धकाः झीसं खंके फइ। अर्थात् झीसं थथे यानाः बिचाः याःसा जितः सुनानं दाल धकाः धयागु जक झीसं लुमंकूसां नं झीत अन तं पिहां वयाच्वनी। सुनानं झीत ख्यात, सुनानं झीत ब्वःबिल धाःसां तक नं अन झीत तं पिहां वयाच्वनी, झीगु मन मभिनाच्वनी। तर पटिच्च समुप्पाद धर्मया कथं झीसं खंके फल धाःसा झीसं अन सत्त्व प्राणीपिं धइपिं हे मरु, थ्व पुद्गल स्वभाव धइगु हे मरु, आत्म स्वभाव धइगु हे मरु धकाः खंके फयाच्वनी। अले अथे जुल धाःसा छु जुइ ले? वं दाल, वं ब्वःबिल, जितः तं पिहां वल तक नं धायेमाःगु मरु। जितः तं पिहां वःगु मेपिन्सं यानाः खः। वं ब्वःब्यूगु कारणं यानाः हे जितः तं पिहां वःगु खः। वं मज्यू मज्यूगु जिके, जिं मयानागु चिज जितः धाःगुलिं जितः तं पिहां वःगु खः धकाः अले धायेथाय् दइ मखु। छाय् अथे जुइगु छाय् ले? झीसं मन थासय् लाके मफुगु कारणं यानाः जूगु खः धकाः झीसं खंके फइ। अबलय् थ्व पटिच्च समुप्पाद धर्म कारणया रूपं अवगत जुल धाःसा ला झी सायद मार्गफल लाभीपिं हे जुइ फइ। तर अवगत मजूसां नं सामान्य रूपं झीत कारणया रूपं जक अविद्या धइगु छु खः, संस्कार धइगु छु खः धकाः थथे यानाः कारणया रूपं जक थुइका फइ ला, अले व अनुसारं झीसं जीवन हन धाःसा चाहिँ झीत भचा भचा थ्व थःगु जीवनय् धार्मिक रूपं झी जीवन हनाच्वंगु धइगु थःत हे महसुस झीसं याये फइ। व हे कारणं यानाः झीसं पटिच्च समुप्पाद धर्म थुइकेगु छगू कारण छु ले? थ्व विदर्शना यायेत अःपुइकेत। आः विदर्शना याइबलय् नं झी पहिलां शील अथें याइ, क्वातुकी। आः समथ धइगु ध्यान याइपिन्सं जूसा ध्यान समापत्तिनि पहिला वर्धन याइपिं नं दइ। का अथे मखुसां नं आः यक्व टाइम ध्यान भावना याये धुंकूपिन्सं अले विदर्शना याइपिं नं दु। थ्व क्रम निगू स्वंगू हे उल्लेख जुयाच्वंगु दु युगनद्द धइगु सूत्रलय्। झी उकिया बारे नं छत्वाःचा कंसा थ्व आनन्द धइम्ह अरहन्त भन्ते, अबलय् अरहन्त भन्ते नं चाहिँ वसपोलं कना बिज्याःगु, अर्थात् भगवान बुद्धया उपस्थायक, प्रमुख उपस्थायकं कना बिज्याःगु सूत्र खः, युगनद्द धकाः दु। उकी उल्लेख जुयाच्वंगु अनुसारं चाहिँ छगू क्रम छु ले धाःसा ध्यान याइबलय् समथ पुब्बंगम विपस्सना धकाः धाइ, मेगु विपस्सना पुब्बंगम समथ धकाः धाइ, मेगु छगू युगनद्द धकाः धाइ। थ्व स्वंगू व थें तुं शुष्क विदर्शक धयाः नं छगू मेगु क्रम नं दयाच्वंगु दु। अले समथ पुब्बंगम विपस्सना धकाः धाल छु जुइ ले धाःसा सुनां सुनां योगावचरपिन्सं ध्यान च्वनीबलय् पहिला समथ भावना धकाः समथ कर्मस्थान नि पहिला वृद्धि याइ। अले समथ कर्मस्थान वृद्धि याये धुंकाः ध्यान समापत्ति नि पहिला प्रथम ध्यान, द्वितीय ध्यान, तृतीय ध्यान, व कथं अष्ट समापत्ति हे पहिला लाभ याना कयाः अले विदर्शना याइपिं दुसा छु जुइ ले? इपिं चाहिँ समथ पुब्बंगम विपस्सना धयागु थ्व क्रम अनुसारं ध्यान च्वनीपिं धकाः चाहिँ कनातःगु दु। अले थथे नं याये ज्यू। अले व थें तुं विपस्सना पुब्बंगम समथ धकाः धाल। पहिला ध्यान च्वनीपिन्सं विपस्सना नि याइ, अर्थात् विपस्सना यायेत छगू प्रवेश ला मालाच्वनी यः, तर अथे जूसां नं व योगावचरं पहिला विपस्सना नि याइ, विपस्सना याये धुंकाः तिनि समथ, अर्थात् विपस्सना यायां उपचार समाधि दत धाःसा, विपस्सना यात धाःसा अर्पणा समाधि धयागु उत्पन्न जुइ मखु, तर उपचार समाधि धयागु लानाच्वनी यः। अले अथे उपचार समाधि वये धुंकाः छु जुइ ले? समथ ध्यान याये फइ। छाय्धाःसा अन मन क्वातुइ धुंकी, समाधि प्राप्त, छगू तरिकां समाधि प्राप्त जुइ धुंकाः मन उखें थुखें ब्वाँय् वनेगु झी सामान्य मनूतय्‌स्यां कम हे जुयाच्वनी। व हे कारणं यानाः समथ नं याकनं हे प्राप्त याये फइ। अय्‌ना याइपट्टि ध्यानयात चाहिँ विपस्सना पुब्बंगम समथ धकाः धयातःगु दु। अले मेगु तरिका चाहिँ छु ले, सुख विपस्सक धकाः धाल। सुख विपस्सक धकाः धाल खालि विदर्शना जक याइगु, विदर्शना ज्ञान जक उत्पन्न यायेत विदर्शना जक हे ध्यान समाधि वय्‌काः ध्यान च्वनेगु, विदर्शना ज्ञान वय्‌केत कुतः यायेगु। उके चाहिँ समथ ध्यान च्वनेगु चाहिँ याइ मखु। ध्यान प्राप्त समथ धकाः धाल झीसं थन समथ कर्मस्थान ला मालाच्वनी यः छकः प्रवेश कायेत। तर अय्‌सां नं ध्यान समापत्ति उत्पन्न यायेत स्वइ मखु सुख विपस्सक जूपिन्सं। वसपोलपिन्सं, अय्‌पिं योगावचरपिन्सं छकलं तुं विपस्सना यायेगु हे स्वया बिज्याइ। व थें तुं युगनद्द धकाः धाल छु जुइ ले धाःसा, युगनद्द धाल निगू नं बारम्बार याइगु। पहिला समथ यात, समथ याये धुंकाः विदर्शना याइ। गय् यानाः ले समथ याइपिन्सं पहिला झीसं बिचाः याये, प्रथम ध्यान उत्पन्न यात धाःसा, प्रथम ध्यान धयागु अर्पणा समाधि खः, अर्पणा प्राप्त जुल धाइ। अले अर्पणा थ्व समाधि पिहां वयाः चाहिँ उपचार समाधि लाये धुंकाः तिनि स्वये फय्‌काः संस्कारया विदर्शना याये धयागु। थ्व संस्कार धयागु छु धकाः जिं हानं कने, थन आःयात झीसं संस्कार धयागु वचनय् छ्यले। संस्कार विदर्शना याइ, मतलब प्रथम ध्यानया अंगया बारे स्वइ, थ्व अंग नं अके उत्पन्न जूगु चित्त चैतसिक धर्म धयागु, रूप धर्म धयागु दक्वं नं विदर्शना याइ। विदर्शना याये धइ अनित्य, दुःख, अनात्म, अशुभ कथं स्वयेगुयात हे झीसं विपश्यना यायेगु धकाः धाइ। अनित्य, दुःख, अनात्म जक धाःसां नं ज्यू, अशुभ धाःसां नं व विदर्शनालि हे लाः वनी। उकिं प्रथम ध्यान उत्पन्न याःम्हय्‌स्यां अनं पिहां वयाः, ध्यानं पिहां वयाः उपचार समाधिलि च्वनाः चाहिँ थुके संस्कार धर्म अर्थात् चित्त चैतसिक रूप धर्मया बारे चाहिँ अनित्य, दुःख, अनात्म लक्षण स्वयादी। अथे स्वयेगुयात चाहिँ छु धाइ ले? युगनद्द क्रम धकाः धाइ। युगनद्द धकाः धाइ। पहिला समथ यात, अले हानं उकेया व समथया बारे चाहिँ व समथं हे दनाः विपश्यना यायेगु। अले व धुंकाः हानं प्रथम ध्यान लाःबिम्ह द्वितीय ध्यान लाभ याना काइ। द्वितीय ध्यान लाभ याना काये धुंकाः अथे अर्पणा पिहां वयाः उपचारय् वयाः चाहिँ अथे संस्कार मनसिकार याइ। संस्कार मनसिकार याइ धइगु थ्व संस्कारया बारे चाहिँ हानं विदर्शनाया रूपं स्वया बिज्याइ। अथे स्वयेगुत चाहिँ आः थथे याना थथे याना हे अरहन्त प्राप्त यायेगु तक, क्लेशं मुक्त जुइगु अवस्था तक स्वल धाःसा अथे थ्व यायेगु क्रमयात चाहिँ युगनद्द धकाः धाइ। निगू नं छगू बारम्बार यायेगु, छगू अत छगू यायेगु धकाः धाःगु खः, युगनद्द धकाः धाल। झी मांबौपिं नाप मांनं बानं छुं धयाच्वंबलय् झी नं हानं अथे अथे लिसः बिल धायेवं नं अकेत नं युगनद्द धकाः धाइ। जितः नेवाः भाषां ठ्याक्कै धइपति वचन छ्यले मवल ला। तर युगनद्द धइगु समथ नं याइ, हानं विपश्यना नं याइ, उकेया बारे। नाप नापं तुं यायेत चाहिँ थथे युगनद्द धकाः धयातःगु खः। अले थथे यानाः थ्व ध्यान च्वनेत थ्व पटिच्चसमुप्पाद धर्मया बारे नं थुइकल धाःसा चाहिँ छु जुइ ले? अले प्रत्यपरिग्रहण याये फइ। थ्व विदर्शना वय्केत हे झीत पहिला नामरूप परिच्छेद धकाः बियातःगु दु, उकियात नामरूप परिग्रहण धकाः धाइ। नामरूप परिग्रहण यायेगु धकाः धइगु झीसं थ्व नामरूप परिग्रहण यात धाःसा नामधर्म धइगु छु खः, रूपधर्म धइगु छु खः धकाः खंकल धाःसा अन सत्त्व पुद्गल प्राणीपिं खनी मखु। आः झी सुनानं धर्म स्यूपिन्सं जूसां आः थथे यानाः कने सःसां नं छु जुयाच्वनी ले धाःसा झी अझ नं सत्त्व प्राणीया रूपं हे झीसं खनाच्वनी। आः उदाहरणया कथं धाःसा जितः हे सुनां दाल धाल कि जितः पहिलां दाय्साथं छु जुइ ले? थ्व दाःगु हे जितः खः धयागु पहिलां झी मतिइ वये हे धुंकी। छाय् ले धाःसा झी अपाय्सकं थुके दुने लानाच्वंगु दु। झीसं थ्व जि धकाः आत्मस्वभावं कायेगु धयागु झीत जुया हे च्वंगु दु। का अथे मखुसा, आः अरहन्त भन्तेपिं झीसं न्यनातःगु नं दु जुइमाः। अथें तुं झी फिल्म छगू नं पिहां वल धकाः न्यनातयागु दु, कर्म धकाः, महामौद्गल्यायन भन्तेया बारे। थ्व महामौद्गल्यायन भन्ते झीसं बाखंलय् ला न्यनातयागु दु जुइ, गथे कि वसपोलयात थःगु थ्व शरीरय् च्वंगु क्वँय् हे जाकि चुं थें, जाकि थें टुक्रा टुक्रा जुइक खुँतय्सं दाल। अथे दाये धुंकाः वसपोल भगवान बुद्ध हानं नापलाः वनाः परिनिर्वाण जुइत अवसर कयाः परिनिर्वाण जुयाः बिज्यात धयागु खँ झीसं न्यनातःगु जुइमाः नि ला। आः वसपोलं स्वकः तक ला वसपोल बचय् जुल धकाः नं उल्लेख जुयाच्वंगु दु। अर्थात् वसपोल कालशिला धयागु वनय् बिज्यानाच्वंगु अवस्थाय् खुँतय्सं वयाः, तीर्थकपिन्सं छ्वयाहःगु नि। तीर्थकपिन्सं छ्वयाहयाः स्या धकाः धाल। अथे धाःगु बखतय् वसपोलं खंकाः बिज्याका, मतलब थः च्वनाच्वनाच्वंगु थासय् हे खुँत वये धुंकाः थःत स्याः धकाः सीकाः वसपोलं स्वकः तक ला वसपोल बचय् हे जुल थःगु ऋद्धि बलं। तर व धुंकाः नं वसपोल बचय् ला जुइ फुम्ह खः नि। ऋद्धि बल दुम्ह खः। थ्व बुद्ध शासनय् वसपोल थें ऋद्धि दुम्ह भिक्षुपिं मेपिं सुं नं मरु, भगवान बुद्ध धुंकाः का। भगवान बुद्ध धुंकाः थ्व शासनय् वसपोल थें ऋद्धि प्रातिहार्य क्यंके फुपिं, याये फुपिं मेपिं भिक्षुपिं सुं नं मरु। उकिं वसपोलया आयु हे मदया वनाः मृत्यु जुइबलय् तक नं वसपोलयात बचय् बचय् जुयाः ला च्वने फुम्ह खः, मफुम्ह मखु। तर वसपोलं छु स्वया बिज्यात ले, थःगु कर्म गथे खः धयागु वसपोलं खंके धुंकाः तिनि का अय्सा थ्व कर्मया रूपं जुइ हे माःगु चिज धयागु थुइकाः तिनि वसपोलं प्यकःगु अवस्थाय् बचय् जुइ फुसां नं वसपोल बचय् ला मजूनि। थ्व खँ छाय् कनागु ले धाःसा व खुँतय्सं वयाः जाकि चुं जुइक, जाकि चुं थें जुइक, जाकि थें जुइक थःगु शरीरया थ्व हड्डी क्वँय् दक्व टुक्रा टुक्रा याना ब्यूसां तक नं अबलय् वसपोलं तं पिमकाः नि। व तं मपिकाइगु कारण छाय् ले? वसपोलपिनि आत्मसंज्ञा धइगु हे दइ मखु। तर शरीर वेदनाया कथं स्वःसा दुःख वेदना उत्पन्न मजुइगु नं मखु। तर दुःख वेदना उत्पन्न जूसां नं अन उपादान तृष्णाया रूपं, उपादानया कथं आत्माया रूपं थ्व छुं नं काइ मखु वेदना धइगु। उकिं अरहन्त भन्तेपिन्त अय्गु आत्मसंज्ञा धइगु मरु। झी क्लेशं मुक्त मजूतले झीत थज्याःगु संज्ञा, झीसं थ्व धर्म स्यूसां नं झीत वयाच्वनी, तर थ्व हे वयुपति अय्गु मभिंगु संज्ञायात खः झीसं विदर्शना नं यायेमाःगु। विदर्शना याइबलय् झीसं खालि भिंगु मभिंगु धयाः जक मखु कि, विदर्शना यायेत काये मज्यूगु आलम्बन हे मरु धकाः चाहिँ उल्लेख जुयाच्वंगु दु। अर्थात् निर्वाण धइगु छगू धर्म बाहेक, निर्वाणया बारे झीसं अनित्य, दुःख, अनात्म, अशुभ धकाः स्वये जी मखु। थ्व बाहेक मेगु थ्व संसारय् गुलि नं चिज दु, अर्थात् परमार्थ रूपं स्वल धाःसा चित्त, चैतसिक, रूप, ला अभिधर्मय् झीत कनातःगु अनुसार निर्वाण बाहेक चित्त चैतसिक रूप धर्म। अले अझ व नं मखुसा प्रज्ञप्ति रूपं झी सम्मुतिया हिसाबं स्वल धाःसा झीसं थ्व आः फिनाच्वनागु लँ हे जुइमा, व थें तुं मेगु मेगु चिज वस्तु हे जुइमा, बिल्डिङ जुइमा, आः थन ज्वनाच्वनागु माइक हे जुइमा, न्ह्यागु नं वस्तु छु जुइ ले, झीसं विदर्शना याये फइ। उकिं थःत अय्‌गु वःगु आत्मसंज्ञा धयागु नं विदर्शना याये फइ। वया कारणं यानाः चाहिँ नामरूप परिग्रहण याइबलय् झीसं खंका काइ कि नामधर्म धयागु छु खः, रूपधर्म धयागु छु खः। अथे खंका काये धुंकाः लिपा हानं छगू वइ कि प्रत्यपरिग्रहण धकाः वइ। थ्व प्रत्यपरिग्रहण धकाः धयागु धायेमाल धाःसा, पट्ठान पालिलि, अभिधर्मलि पट्ठान प्रकरणलि झीत चतुर्विंशति पच्चय धकाः वया चाहिँ झी न्ह्याबलें नं धाइपिं नं दु जुइ, अथे ब्वनीपिं दु जुइ, हेतु पच्चयो, आरम्मण पच्चयो, थथे यानाः ब्वनीपिं दु जुइ नि ला। थ्व प्रत्यधर्म परिग्रहण यायेगु धयागु, थ्व प्रत्यधर्म धयागु छगू छगू दतले छु खः? हेतु पच्चयो धकाः धाल धाःसा छु खः? आरम्मण पच्चयो धकाः धाल धाःसा छु खः? धयागु छगू छगू प्रत्ययया बारे थुइकाः थ्व प्रत्यय शक्तिं चाहिँ छु याइ? हला, हेतु धयागु प्रत्यय शक्तिं छु जुइ झीत? झीत मतलब थ्व संसारय् गय् यानाः चाहिँ थुके थ्व हेतु प्रत्यय शक्तिं यानाः थ्व संसार चले जुयाच्वंगु दु, थ्व नामरूप धर्म, थ्व स्कन्ध पञ्चक चले जुयाच्वंगु दु धकाः झीसं थुइके फइ। अथे थुइकल धाःसा उकिं नं छु जुइ ले? थ्व दक्व चिज सत्त्व, प्राणी, पुद्गल धयागु स्वभावं कायेमाःगु चिज वस्तु हे थ्व संसारय् मरु धकाः झीसं थुइका काये फइ। अथे थुइका काल धाःसा झीत म्वाये तसकं नं अःपुइ छगू। उथें तुं निर्वाणया लँपुइ वनेत झीसं भावित याये माःगु मार्ग नं व हे खः। अले अथे थथे यानाः थुइकल धाःसा आः झी विशुद्धि मार्गया कथं ध्यान यानाः वनाच्वनीबलय् ध्यान यायेगु छगू छगू तरिका दु। अले न्ह्याथना वंसां नं विशुद्धि मार्गय् लानाच्वंपति सप्त विशुद्धि अनुसारं चाहिँ ध्यान याःगु हे जुयाच्वनी। तर झीसं व नां जक काःगु मकाःगु जुइ। मला। विशुद्धि मार्गलय् सप्त विशुद्धिलय् छगू वयाच्वनी, मग्गामग्ग ज्ञान दर्शन विशुद्धि धकाः। मग्गामग्ग धकाः धाल धाःसा मार्ग अमार्ग झी वचनय् परिवर्तन यायेगु खःसा, पारिभाषिक रूपं हे यायेगु खःसा, मार्ग अमार्ग जुयाच्वनी। मग्गामग्ग धयागु, थ्व मार्ग व अमार्ग, मतलब वनेगु, निर्वाणय् वनेगु लँपु गुपति खः, मवनेगु लँपु गुपति खः धकाः थुकेयु थ्व ज्ञानयु बारे दुपति दर्शनयात चाहिँ मग्गामग्ग ज्ञान दर्शन विशुद्धि धकाः धाइ। अले थ्व मग्गामग्ग ज्ञान दर्शन विशुद्धि भावित यायेत चाहिँ थ्व पटिच्च समुप्पाद धर्म माला हे च्वनी। उकिं थ्व चाहिँ थुकेयु महत्व खः। झी ध्यान च्वनीपिं खःसा, स्कन्ध पञ्चकयु बारे थ्व विदर्शना याइपिं हे खःसा, झीत पटिच्च समुप्पाद धर्म सय्केगु तसकं हे महत्वपूर्ण जू। अथे मखुसां नं सामान्य जीवन हनीबलय् नं थ्व प्रत्यय धर्मयु बारे, हेतुफल धर्मयु बारे लुमंकाः झीसं थःगु जीवन हनावंकेगु खःसा नं तसकं हे जीवन हनेत चाहिँ अःपुना हे च्वनी। आः थुकी मध्ये पहिला अविज्जा धकाः धयागु छु खः धकाः चाहिँ झीसं संक्षिप्त रूपं जक थन थुइका काये ला। अविज्जा धकाः धाल धाःसा झीसं अविद्या धकाः धाइ। अविद्या धकाः धाल धाःसा मस्यू धाःगु का। अविद्या धकाः धयागु मस्यू धकाः धाःगु। आः धम्मचक्कपवत्तन सुत्त न्यनातइ दु नि ला झी। पाठ याइबलय् भन्तेपिन्सं पाठ याइबलय् न्यनातःगु दु जुइ, विज्जा उदपादि धकाः। विज्जा उदपादि। विज्जा उदपादि धकाः धयागु विद्या उत्पन्न जुल धकाः धाःगु। व चाहिँ भगवान बुद्धयात जूगु खः नि। व विद्यायो प्रतिविरुद्ध जूगु कारण छु ले? अविद्या। थ्व अविद्या छुकिया बारे अविद्या ले धकाः धाःसा, थ्व विभंग धइगु सूत्रलि, संयुत्त निकायलि निदान वग्ग धकाः वयुपति थ्व वर्गलि विभंग धइगु सूत्र छगू दु। व विभंग सूत्रलि कना बिज्याःगु दु कि यक्व थासय्, अन जक मखु कि मेव मेव नं सूत्रलि चाहिँ भगवान बुद्धं अविज्जा, अविज्जा धइगु दुःखे अज्ञानं, समुदये अज्ञान, दुःख समुदये अज्ञानं, दुःख निरोधे अज्ञानं, दुःख निरोधगामिनी पटिपदाय अज्ञानं धकाः कना बिज्याःगु दु। दुःख धकाः थ्व चतुरार्य सत्य धर्मयो बारे अज्ञानं धकाः धइगु मस्यूगु, ज्ञान मरुगुयात हे छु धाइ ले? अविज्जा धकाः धाइ। आः झीके ज्ञान मरु ला थुकिया बारे? झीसं दुःख आर्य सत्य, अथे मखुसां दुःख सत्य धकाः धाल ला, दुःख धइगु छु धकाः न्यन धाःसा झीसं धाये मफु ला? दुःख छु, दुःख धइगु छु धकाः न्यन धाःसा झीसं स्यू कि मस्यू? कारणयो रूपं ला स्यू हे जुइमाः। दुःख धइगु छु? जन्म जुइमाःगु दुःख। अले व धुंकाः वयां थुके दु। दक्व नं दुःख हे तिनि ला? जातिपि दुःख, जरापि दुःख, व्याधिपि दुःख, मरणंपि दुःखं, अप्पियेहि सम्पयोगो दुःखो, पियेहि विप्पयोगो दुःखो, यम्पिच्छं न लभति तम्पि दुःखं। अले व थें तुं संक्षिप्तेन पञ्चोपादानक्खन्धः दुःख। जन्म जुइगु, व थें तुं बुरा जुइगु जरा धम्म धाल ला। बुरा जुइगु जक नं मखु, झीगु थ्व दक्व जीर्ण जुइगु, शरीर जीर्ण जुइगु, रूप धर्म जीर्ण जुइगु, थ्व नं छगू तरिका, छगू दुःख हे खः। व्याधिपि दुःखो धकाः धाल ला। रोगं कइगु, थ्व नं दुःख हे खः। मरणंपि दुःखं धकाः धाल ला, सीमाःगु, मृत्यु जुइगु धइगु नं दुःख हे खः। अप्पियेहि सम्पयोगो दुःखो धकाः धाल ला। अप्पियेहि धकाः धइगु, मयःपिं नाप नापं च्वनेमाली ला, व नं दुःख हे खः। पियेहि विप्पयोगो दुःखो धकाः धाल ला, यःपिं नाप बाया च्वनेमाली, व नं दुःख हे खः। यम्पिच्छं न लभति तम्पि दुःखं धकाः धाल ला, छु यः, छु छु यः, व प्राप्त जुइमा, पुरे जुइ मखु, उकियात नं दुःख हे धाल। अले थ्व दक्व कने धुंकाः चाहिँ वसपोलं छु कना बिज्यात ले? संक्षिप्तेन पञ्चोपादानक्खन्धा दुःखा। संक्षिप्तं कनेगु खःसा छु दुःख ले? पञ्चस्कन्ध चाहिँ दुःख मखु का। पञ्चस्कन्ध धइगु छगू तरिकां भारी खः, तर पञ्चस्कन्ध दुःख मखु। उकिं भगवान बुद्धं छु कना बिज्यात ले? पञ्चोपादानक्खन्धा दुःखा। पञ्च उपादानस्कन्ध दुःख धकाः। मतलब पञ्चस्कन्ध धकाः धाल ला रूप, वेदना, संज्ञा, संखार, विज्ञान। ला, थ्व न्यागूयात पञ्चस्कन्ध धकाः धाइ। आः थ्व पञ्चस्कन्ध पृथकजनपिं जक मखु, मार्गफल लाभीपिंके नं दु नि। भगवान बुद्धयात मरु ला थ्व? भगवान बुद्धयो रूप मरु? छगू तरिकां झी आःयात दु धकाः हे कायेमाल। अले भगवान बुद्धयात वेदना धइगु मरु ला अबलय्? दु। संज्ञा दु, संखार दु, विज्ञान दु। थ्व दक्व चले जुयाच्वंगु खः। तर अय्‌सां नं वसपोलपिन्सं थ्व स्कन्ध धर्म, स्कन्ध पञ्चक छु यानाः मकाः ले? उपादान यानाः मकाः। उलि जक हे पाः। उलि जक हे पाः धइगु भचा पाः ला चिधंगु थें च्वं, तर झीसं धर्म छ्यलीबलय्, धर्मयो लँय् वनीबलय् तसकं हे थाकु। उपादान मयासें च्वने धइगु तसकं हे थाकु, अःपु मजू। उकिं संक्षिप्तं कंसा भगवान बुद्धं छु धया बिज्यात ले? थ्व पञ्च उपादानस्कन्धय् स्कन्ध न्यागू हे उपादान यानाः ग्रहण यायेगु, दृढ ग्रहण यात हे दुःख धकाः चाहिँ कना बिज्यात। उकिं अविज्जा धकाः धाल ला थ्व दुःखयो बारे मस्यूगु। आः सुनां सुनां थ्व दुःख धया न्यनी, मतलब थुइका काइ ला? आः झी गबलें हे थ्व धर्म न्यने मलंपिन्त जन्म जुइगु दुःख धकाः धाल ला मन्यनी ले झीके प्रश्न, छाय् जन्म जुइगु दुःख? झी काय् म्ह्याय्‌पिं जन्म जुल ला झी गुलि लय्‌ताय् वः धाइ। झी ला न्यना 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 थुकिया बारे भचा झीसं ला स्यू नि। अले छाय् जन्म जुइगु दुःख धकाः धाल ला झीसं धाये फु नि। उकिं थ्व दुःख दु धकाः हे मस्यूपिं दु। अथे मस्यूपिं नं अविद्याय् हे लानाच्वंगु दु। थ्व धर्म दु धकाः मस्यूपिं नं अविद्याय् हे लानाच्वंगु दु। झी थ्व कारण रूपं थुइका तःपिं जूसां नं अवगत मजूगु कारणं यानाः झी नं आःतक अविद्याय् हे लानाच्वंगु दु। उकिं दक्वं नं मार्गफल अरहन्त लाभ मजूतले अविद्या धइगु दयाच्वनी। स्रोतापन्न जूसां अविद्या दयाच्वनी। सकृदागामी जूसां दइ। अनागामी जूसां तक नं छगू तरिकां सूक्ष्म रूपं दयाच्वनी, छाय्‌धाःसा अन अहंभाव धइगु दइगु हे कारणं यानाः। अविद्या धइगु मदइ मखु, तर तह चाहिँ फरक जुइ का। झीके दु गुलि अविद्या खः, व स्रोतापन्न आर्य श्रावकपिन्के अपाय्‌सकं अविद्या दइ मखु। उदाहरणया कथं कन धाःसा, जन्म जुइगु दुःख धकाः धाइ नि। सुप्पादेवी धया, सुप्पादेवी हे खः। जितः लुमं अनुसारं सुप्पादेवी हे खः। न्यना तइ दु जुइ, सीवली भन्तेया, सीवली अरहन्त भन्तेया मां सुप्पादेवी हे खः। व नां मिले मजुइया छकः जिं चाहिँ अथे चाहिँ लुमं। सुप्पादेवी धइम्ह गुलि वर्ष तक थः काय् प्वाथय् दु ले? 7 दँ। उथें तुं 7 ला तक। ला। अझ नं मचा बुइ खुन्हु, वसपोल सीवली भन्ते बुइ खुन्हु अझ प्रसव वेदना नं यक्व जुल धयातःगु दु। थ्व चाहिँ कर्मवेगं जूपति कारण खः, कर्मया फलस्वरूप न्हापा यानातःगुपति छगू कर्मं यानाः जूगु खः। गय् यानाः मचा बुइबलय् पिहां वइगु खः, अथे मजुसे छर्के जुयाच्वन धकाः चाहिँ कनातःगु दु का। व चाहिँ छगू कर्मया वेगं यानाः अथे विपाक दुगु खः। आः व न्ह्याथे जूसां नं अय् कष्ट यानाः हानं थ्व सुप्पादेवी धइम्ह झीथें न्याःपिं पृथकजन मखु, स्रोतापन्न आर्य श्राविका खः। आर्य श्राविका खः। अले वय्‌कःया काय् जन्म जुइ धुंकाः भन्तेपिं, भगवान बुद्ध प्रमुख संघपिं, अर्थात् मोग्गल्लान भन्तेपिं नं छेँय् बिज्याकूगु दु का। अथे छेँय् बिज्याके धुंकाः थः काय् नं वनाः चाहिँ सारिपुत्र भन्ते नाप खँ ल्हाः वनी। अबलय् ला 7 दँ दये धुंकल नि, भचा ला तःधि जुइ ला, भाय् थू जुइ, गथे जुइ। अले न्ह्याबलें जूसां उल्लेख जुयाच्वंगु गथे ले धाःसा, काय् नं वनाः चाहिँ सारिपुत्र भन्ते नाप वार्तालाप याइ, खँ ल्हाइ। अथे खँ ल्हाःगु खनाः चाहिँ मांया, थ्व सुप्पादेवीया तसकं हे लय्‌ताय् वः। छाय् ले? थः काय् बुइ 7 मं तुं हे सारिपुत्र भन्ते धइम्ह अथेंम्ह ला मखु नि। झीथें चानचुनेम्ह भन्ते मखु नि सारिपुत्र भन्ते धइम्ह ला। सारिपुत्र भन्ते धइम्ह छगू ज्ञानया भण्डार खः नि। प्रज्ञा दुपिं भिक्षुपिं मध्ये थ्व बुद्ध शासनय् अग्रम्ह चाहिँ सु ले? सारिपुत्र भन्ते खः नि। अले अय् प्रज्ञां जाःम्ह वसपोल भन्ते नाप थः काय् खँ ल्हाः वंगु खनाः चाहिँ तसकं हे लय्‌ताय् वल। आः झी नं अथे जू नि ला, थः काय् म्ह्याय्‌पिं ततःधिकःपिं मान्यवरत नाप झी खँ ल्हाये दुसा, इमि आश्रय धयागु दुसा, झी नं लय्‌ताय् वः नि। झी काय् म्ह्याय्‌पिं थथे अथे धकाः झी नं छगू मनय् अभिमान धयागु दया वइ। अथें तुं हे थ्व सुप्पादेवीया नं तसकं हे लय्‌ताय् वल। लय्‌ताय् वःगु कारणं यानाः लिपा भगवान बुद्धं चाहिँ सुप्पादेवीके न्यनी, न्यना बिज्याइ कि छं अझ नं थज्याःपिं काय्‌पिं जन्म याये मं दु ला, बुइके मं दु ला धकाः धाइ। वं छु धाइ? 7 कः तक जूसा नं जि अझ नं मं दु धकाः चाहिँ कन। तर अखें मांबौपिनि थः काय् म्ह्याय्‌पाखे प्रति माया, दया, दया धयागु मेगु हे खँ तिनि। आः थन अज्याःगुया बारे मखु झीसं थ्व स्वयेमाःगु। धर्मया रूपं स्वयेबलय् अन छु जुयाच्वन ले धकाः धाःसा, स्रोतापन्न जूसां तक नं अझ नं छु जुल ले? माया, ममताय् भुले जुइगु धइगु वसपोलपिंके नं दु, मरु मखु, मरु मखु। आः स्रोतापन्न जुइ धुंकूपिं मार्गफल लाभीपिंके अथे दत धाःसा झीके झन छाय् मदइ? झी अझ अझ नं सतर्क जुइमाः धकाः धइगु खः। झी गुलि रसरंगय् भुले जुइ फइ, गुलि झी अविद्या दुने लानाच्वनी तिनि धकाः थ्व कारणं चाहिँ झीसं थुइकेमाः धकाः जक थ्व कारण कनागु खः ला। अकिं झीसं धर्म न्यने धुंकाः थःगु जीवनय् छ्यलेत इलय् ब्यलय् थः सुंक चा, सुंक च्वनाच्वन धाःसा सु सुंक च्वनाच्वनी, न्ह्याबलें ज्या दयाच्वनी ला। तर थःम्हेस्यां गबलय् धर्म मनसिकार याये थःगु ई दयाच्वनी नि। अज्याःगु अवस्थाय् हे थःम्हेस्यां छ्यलेत चाहिँ कुतः यायेमाः। आः कनाच्वनागु धर्म जक मखु, मेमेबलय् झीसं बाखं न्यनी नि ला, छुं छुं गनं गनं दक्व उपदेश ला झीत लुमना मच्वनी यः। तर अथे जूसां नं गनं गनं थःयात मनय् तयेमाः धइगु थें जूगु उपदेश दुसा, अथे मखुसां नं छुं छुं उपदेश लुमंकाः हे तयेमाः धकाः लुमंकाः चाहिँ धर्म मनसिकार यायेमाः। अथे यात धाःसा तिनि थ्व झीसं बाखं न्यंगु नं झीत अझ फाइदा जुइ, लाभ जुइ। हला। अथें न्यंसां नं लाभ ला लाभ हे खः, छाय्धाःसा थ्व अवस्थाय् नं कुशल धर्म हे उत्पन्न जुयाच्वनी। तर व कुशल धर्म हानं कुशल उत्पन्न याये फइ धर्म मनसिकार यात धाःसा। उकिं अविद्या धकाः धइगु छु ले धाःसा थ्व दुःखया बारे मस्यूगु, समुदयया बारे मस्यूगु, निरोधया बारे मस्यूगु, मार्गया बारे मस्यूगु चाहिँ अविद्या धकाः धाइ। अले थ्व अविद्याया कारणं यानाः छु जुइ ले? संखार धकाः धर्म छगू दु। संस्कार धकाः धाइ झीसं। आः झीसं अथें खँ ल्हाइबलय् झी नेवाः भाषां छ्यलेगु संस्कार व धर्मय् धयातःगु संस्कार भचा पाः नि का ला। झीसं संस्कार धकाः धइगु बानी व्यवहारयात नं धाइ। तर अविज्जा पच्चया संखारा धकाः थन वइगु संखार चाहिँ अयो बानी व्यवहारय् जक मखु कि चेतनायात धाइगु संखार खः। थ्व संखार झीसं निगू कथं स्वये ज्यू का। निगू कथं धइगु न्ह्याथना स्वःसां नं छगू हे जूवनी, नां नं चाहिँ फरक जुइ, झीसं व विभाजन यानाः चाहिँ थुइके माली। त आःयात चाहिँ झी ई भचा मरु कारणं यानाः छगू तरिकां जक स्वये ला। गथे यानाः कनातःगु दु ले धाःसा, चेतना धइगु, सूत्रलय् चाहिँ कनातःगु, काय, वाची, मनोसंखार धकाः स्वंगू। जिं चाहिँ आः पुञ्ञाभिसंखार, अपुञ्ञाभिसंखार, आनेञ्जाभिसंखार धकाः चाहिँ झी स्वये का ला। अले आः अभिधर्मलय् वन धाःसा झीसं अकुशल चित्त 12गू दु ला। व थें तुं शोभन चित्त धकाः धाल 24 वटा दु, उकिं च्यागू चाहिँ कुशल धकाः धाइ। व थें तुं रूपावचर, अरूपावचर, रूपावचर कुशल धकाः धाल न्यागू दु, अरूपावचर कुशल धाल प्यंगू दु। थुकिया वयाच्वंगु चेतनायात चाहिँ दक्व झीसं थन पुञ्ञाभिसंखार, अपुञ्ञाभिसंखार, आनेञ्जाभिसंखार धकाः धाइ। आः पुञ्ञाभिसंखार धकाः धाल भिंगु हे नि खः नि ला, झीसं यानाः ला थू नि। अले पुञ्ञाभिसंखार धकाः धाल, कामावचर कुशल धाल, कामावचर कुशल चित्त धकाः धाल च्यागू दु। व च्यागूया दुपति चेतना। आः छगू छगू चित्तलय् चैतसिक धर्म नं दुथ्यानाच्वंगु जुयाच्वनी का ला। उकी व चैतसिक धर्म मध्ये छगू चेतना नं दु का। थ्व कुशल चित्तलय् दुगु, थ्व च्यागू कुशल चित्तलय् दुगु चेतना। अले चेतना ग्वःगू जुल ले? च्यागू हे जुल नि ला। छगू चित्तय् छगू चेतना, मेगु चित्तय् मेगु छगू चेतना जुल ला, च्यागू चित्तलय् च्यागू चेतना जुल। अले व थें तुं रूपावचर कुशल चित्त धकाः दु, रूपावचर कुशल चित्त ग्वःगू दु? न्यागू दु। 5 व 8 गुलि जुल? 13। अले पुञ्ञाभिसंखार धकाः धाल, भिंगु चेतना ग्वलि जुल ले? कुशल चेतना 13गू जुल ला, 13गू जुल। अले व थें तुं अपुञ्ञाभिसंखार धकाः धाल, मभिंगु चाहिँ झीसं मुंकेगु अर्थं चाहिँ धयाच्वं चेतना। अले मभिंगु चाहिँ मभिंगु यायेत उत्पन्न जुइगु चित्त झीत अभिधर्मलय् ग्वःगु कनातःगु दु, 12 गू कनातःगु दु। अकुशल चित्त धकाः 12 गू दु। थ्व अकुशल चित्त 12 गूलय् चेतना नं ग्वःता दइ ले? 12 ता हे दइ। अले आः 13 ता, 13 गू, 12 गू गुलि जुल? 25 गू जुल। अले आः मेगु छगू बाकी नि, आनञ्ञाभिसंखार धकाः धाल। आनञ्ञाभिसंखार धकाः धाल थन चाहिँ अरूपावचर कुशल चित्त चाहिँ काइ का। उकी नं चेतना काइ का। अले अरूपावचर कुशल चित्त चाहिँ प्यंगू दु का। ध्यानया रूपं स्वइबलय् कुशल चित्त नि, कुशल चित्त प्यंगू दु का, अरूपावचर कुशल चित्त। व प्यंगूलि दुथ्यानाच्वंगु चेतना नं व प्यंगू नं कयाः 25 वटा मिले यात धाःसा, जोडे यात धाःसा गुलि जुल? 29 वटा जुल। ला, थ्व हे 29 वटा चेतनायात चाहिँ थन संखार धकाः चाहिँ कयातःगु खः। बल्कि झीसं धइगु, झीसं दैनिक जीवनय् छ्यलेगु भिंगु संस्कार वयाच्वन धकाः अयोपति संस्कार चाहिँ मखु, थ्व अविज्जा पच्चया संखारा धकाः धाल। अले छु जुल ल्या? अविद्यां हे यानाः झीसं पुण्य नं यानाच्वनागु दु धइगु नं छगू जुल कि मजुल? अविद्यां हे पुण्य याःसा आः गय् यानाः दुःखं मुक्त जुइ ले? आः झीत दुःखं मुक्त जुइत चाहिँ पुण्य यायेमाः धकाः धयातःगु दु। तर अय्‌सां नं अविद्यां यानाः चाहिँ झी पुण्य यानाच्वन। गय् यानाः अथे जुल? उकिं गथे जुल ले धाःसा, झी स्वर्ग सम्पत्ति प्रार्थना याइ नि ला, पुण्य याइबलय् भिंगु जुइमा धकाः झी मतय् वः नि। थें दान ब्यूगु प्रभावं सुगति सम्पत्ति लायेमा धकाः झी मतय् वइ नि। सुनां सुनां गय् यानाः पुण्य याइ ले धकाः भगवान बुद्धं कना बिज्याइकी। हला, थथे सुगति सम्पत्ति लाभ जुइमा, जिं सुगति वनेमानि धकाः चाहिँ बिचाः यानाः चाहिँ छु याइ ले? पुण्य याइ। व पुण्य याइपति अविद्या मखु, व बिचार चाहिँ अविद्याय् लानाच्वन। छाय्‌धाःसा झी ला दुःखं मुक्त जुइमाःगु खः नि, तर दुःखं मुक्त जुइत मस्वसे झी छु याइ ले? थथे पुण्य यात धाःसा सुगति लाभ नि धयाः झी अन गयो भावना दत ले? हानं छकः जन्म कायेमानि धकाः चाहिँ भावना वल। वय् अविद्या। पुण्य यायेत नं अविद्याय् लानाच्वंगु कारण वय् खः। अले व थें तुं पाप कर्म याइपिन्सं गथे याइ? मेपिन्सं दुःख सीमा, सुख सीमा, जिं जक सुख सीसां ज्यू धकाः बिचाः यानाः थःत ज्यूसा ज्यू धकाः वं चाहिँ मेपिन्त घाःपाः यायेगु, स्यायेगु, पालेगु, मेपिनिगु खुयाः कायेगु, अथे याइ। लो छु जुल ले? व ला झन अविद्या हे जुल नि ला। थः सुख सीत वं मभिंगु मभिंगु यात। ओके, व नं अथे जुल। अले रूपावचरया बारे खँ ल्हात धाःसा ब्रह्म सम्पत्ति नि, रूपावचर ध्यानं झीत लाभ जुइगुपति सुगति सम्पत्ति धयागु गयो सम्पत्ति, ब्रह्म सम्पत्ति, ब्रह्म जुयाः जन्म काये दइ, ध्यान सुखलय् च्वने दइ। झीत अन ध्यान सुखलय् च्वने दइ धयागु नं मतिइ वलसां छु जुइ ले अन? थ्व ध्यान सुख धयागु झीसं नित्यया रूपं काःगु जुइ नि। नित्यया रूपं काय्‌साथमा छु जुल ले? अन विदर्शना धइ हे मरु। ध्यान सुख हे जूसां नं झीसं नित्यया रूपं काल धाःसा अन विदर्शना धयागु मरु। व हे कारणं यानाः चाहिँ संखार धकाः धाल रूपावचर ध्यान प्राप्त याना कायेत नं, ध्यान मतलब रूपावचर ब्रह्म सम्पत्ति प्राप्त यायेत नं झीसं पुण्य यात धाःसा, ध्यान च्वनेगु थथे जुइ, ब्रह्म सम्पत्ति लाभ याना कायेत धकाः अथे याःसां नं अन अविद्या हे दइ। अरूपावचर ब्रह्मलोकया बारे नं अथे हे जुइ। अले थथे संखार उत्पन्न जुइ धुंकाः नामरूप धर्म धइगु विज्ञान उत्पन्न जुइ ला, उत्पन्न जुइ धइगु मतलब संखार पच्चया विज्ञानं, संखारं यानाः चाहिँ विज्ञान उत्पन्न जुइ। विज्ञान धकाः धइगु थन प्रतिसन्धि विज्ञान धकाः चाहिँ कनातःगु दु। मतलब झी बुइबलय् वइगु छगू दु थ्व प्रतिसन्धि विज्ञान धकाः, प्रतिसन्धि कायेगु अवस्था। थ्व प्रतिसन्धि विज्ञान उत्पन्न जुइगुत चाहिँ थन विज्ञान धकाः धाःगु का ला। आः थ्व धर्म छगू छगू थासय् थन हे थ्व हे विज्ञान नं मेगु मेगु मतलब चित्त धर्मयात नं धयातःगु दु। मनोविज्ञानलय् वइबलय् मेगु मेगु चित्त धर्मयात नं विज्ञान धकाः धाइ। तर सुरुंनिसें स्वयाः वनीबलय् चाहिँ थन विज्ञान धकाः धाल, प्रतिसन्धि विज्ञान जुइ। आः पहिला उत्पन्न जुइगु छगू आःयात चाहिँ वस्तु हे धयाः कयादिसँ ला, थ्व भाय्‌लय् मिले जुइ मखु ला, भाय्‌त मिले जुइ मखु। प्रतिसन्धि विज्ञान चाहिँ उत्पन्न जुइ संखारं यानाः। प्रतिसन्धि विज्ञान उत्पन्न जुइ धुंकाः नामरूप धर्म जुइ, मतलब नाम धकाः धाल चित्त धर्म, अथें तुं चैतसिक धर्म। चित्त, प्रतिसन्धि विज्ञान धुंकाः मेगु मेगु चित्त उत्पन्न जुइ नि, व चाहिँ दक्व नामलय् काइ का। अले रूप धर्म धाल मिखा, झीसं खंके फुक्क ल्हातुति अथे वयुपति दक्व चाहिँ रूप धर्म जुइ का। अले अथे प्रतिसन्धि विज्ञान वये धुंकाः तिनि थ्व नामरूप धर्म धयो उत्पन्न जुइ। मौलिक न्याय चाहिँ थ्व हे का, विज्ञान उत्पन्न जुइ धुंकाः नामरूप धर्म जुइ। अथे नामरूप धर्म नं उत्पन्न जुइ धुंकाः अले आयतन उत्पन्न जुइ। छलायतन धकाः धाइ। नामरूप पच्चया सलायतनं, छलायतन धकाः नं धाइ, सलायतन धकाः नं धाइ। खुगू आयतन धर्म, चक्षु, सोत, घान, जिह्वा, काय, मन धकाः थ्व धर्म खुगू नं उत्पन्न जुयाच्वनी। अले थ्व चाहिँ आः काम भवलय् जूसा अय् हे उके हे विपाकं यानाः काम भवलय् चाहिँ, काम भुवनय् चाहिँ अय् हे आयतन उत्पन्न जुयाच्वनी। आः गन गन रूपावचर ब्रह्मलोकय् जुल धाःसा कायायतन धइगु मरु। अथें तुं जिह्वायतन धइगु मरु। अन न्हाय्पं दु, मतलब मिखा दु, चक्खायतन दु, सोतायतन दु, अले अन मनायतन दु का। घानायतन नं मरु, जिह्वायतन नं मरु, कायायतन नं मरु। मतलब व चाहिँ भुवन अनुसार चाहिँ हानं पानाच्वनी ला। आः झीसं मौलिक न्याय कथं काम भवलय् स्वल धाःसा चाहिँ अय् खुगू हे आयतन नं उत्पन्न जुयाच्वनी। आः अय् आयतन छगू नं मरु थाय् नं दु हानं, असंज्ञसत्त्व धकाः धाल ला, अन छुं नं दइ हे मखु। असंज्ञसत्त्वलय् अविज्जा धुंकाः संखार जुइ, संखारं छकलं तुं विज्ञान नं जुइ मखु अन, छकलं तुं रूप धर्म धकाः धाइ ला। उकिं थ्व अथे भचा संकीर्ण ला जू, छगू छगू दतले झीसं छुटे यानाः चाहिँ कायेमाःगु खः, तर मौलिक कथं चाहिँ झीसं काम भवनया बारे जक स्वयेगु जुल धाःसा चाहिँ विज्ञान पच्चया नामरूपं, नामरूप पच्चया सलायतनं, आयतन खुगू दइ। अले सलायतन पच्चया फस्सो, आः फस्स धकाः धइगु नं मिखां खन धाःसा, आः फस्स धइगु स्पर्श धकाः धाइ का। मिखाय् नं छगू छगू चिज, झीसं मिखां छुं रूप धर्म खनेगु धइ हे अन स्पर्श धइगु छगू उत्पन्न जुया हे च्वने धुंकल। व चाहिँ मिखाय् दुगु स्पर्श खः, मेथाय् मखु। झीसं स्पर्श धाल ला छुं झीगु शरीरय् थिल धाःसा झीसं स्पर्श धकाः धाइ नि ला। तर अथे जक नं मखु कि थ्व स्पर्श धकाः धइगु, रूप धर्म धइगु मिखा नाप ल्वात कि अन स्पर्श धइगु नं छगू दयाच्वनी, चैतसिक धर्म, व नं उत्पन्न जुइ। अले अथें तुं हे चक्षु सम्फस्स, सोत सम्फस्स धकाः यानाः इत्यादि रूपं चक्षुया, मिखाया स्पर्श दइ, न्हाय्पंया, न्हाय्या, अले मेया, शरीरया, मनया नं थथे स्पर्श धर्म दयाच्वनी। अथे स्पर्श धर्म नं खुगू दु। अथें तुं फस्स पच्चया वेदना, अले थ्व हे स्पर्श धर्म खुगूं यानाः छु जुइ ले? वेदना नं खुगू प्रकारया दयाच्वनी। चक्षु सम्फस्सजा वेदना, मिखाया स्पर्शं उत्पन्न जुइगु वेदना। सरल कथं काल धाःसा अन वेदना गय् जुयाच्वनी ले? मिखां भिंगु खनी, बांलाःगु छगू चिज खन धाःसा छु जुइ? झी हानं अन ला मन हानं सम्बन्ध जुइ धुंकी, तसकं हे थ्व सूक्ष्म जूगुलिं नं भचा झीसं थुइका काये थाकि। मनय् चाहिँ छु जुइ ले? झीसं अहो गय् बांलाः धकाः वये हे धुंकी, तर मिखाय् नं अय्‌पति सुख दुःख धइगु छगू अय् वेदना उत्पन्न जुइ धुंकी मिखां खनीबलय् नं। उकिं चक्षु सम्फस्सजा वेदना, सोत सम्फस्सजा वेदना। न्हाय्पनय् नं अय् वेदना छगू स्पर्शया कारणं यानाः वेदना धर्म धइगु छगू उत्पन्न जुइ धुंकी। उकिं मौलिक कथं हानं धइथें काम भवनय् थज्याःगु वेदना धर्म नं खुगू हे उत्पन्न जुयाच्वनी। अले थ्व हे वेदना छु यानाः काइ ले? तण्हाया रूपं काइ। ला, तण्हा धकाः धाल अन तृष्णा वये धुंकी, लोभ धयागु चाये धुंकी, थन हे चाहिँ मज्यू का। थ्व हे चाहिँ मज्यू थाय् का। तण्हा जुल कि अन छु जुइ ले? थ्व लोभं कय्‌साथं तुं हे अन छु जुइ? उपादान धयागु दृढ रूपं कायेगु, ग्रहण यायेगु धयागु नं जुइ हे धुंकी। तृष्णा वय्‌साथं हे अन उपादान नं जुइ हे धुंकी। उकिं अरहन्त भन्तेपिं व अरहन्तपिं व झी पाः हे अन का। पाः धयागु वसपोलपिन्त नं वेदना धयागु दइ, अन तक दइ। तर तृष्णा उपादान कइ हे मखु का वसपोल। तृष्णा हे छुटे जुइ धुंकी छु। तृष्णाया रूपं गबलें स्वया हे बिज्याइ मखु। तर झी चाहिँ गथे लोभ वइ ले? भिंगु तरिकां नं वइ, मभिंगु तरिकां नं। मतलब, थ्व दुःख जू जितः धकाः झी बिचाः वइ। ज्वर वल धाःसा, जितः जक हे थथे जुइमाः धकाः झी मतिइ वइ नि, यक्व दुःख जुल ला झी अथे वइ नि। व वइगु कारण हे अयोपति धारणा झीके दु कारणं यानाः खः। अब मवय्‌केत ला झी क्लेशं मुक्त हे जुइमानि, तर अय्‌सां नं थ्व अथें तुं जक खँ थुइकल धाःसा, सीकल धाःसा, अथे बिचाः वइबलय्, ए, थथे यानाः काये मज्यू धयागुपति मतिइ वइ। अले विदर्शना याये अःपुइ का। अले थ्व दक्व वेदना धर्म नं अनित्य खः, दुःख खः, अनात्म खः, अशुभ खः धकाः झीसं अन खंका काये फइ। थौंया धर्मदेशना थनं तुं हे क्वचाय्‌का छ्वये। उकिं थ्व पटिच्चसमुप्पाद धर्म हानं हानं न्यना, हानं हानं ब्वना, थुइका, सीका, सीका, थःम्हेस्यां नं थ्व धर्म मनसिकार यानाः थःगु जीवनय् नं हनाः थ्व प्रयोग यानाः थःगु जीवन नं, थ्व सांसारिक जीवन, थ्व लौकिक जीवन नं बांलाक हनावने फयेमा। दुःख कष्ट धयागु मदयेमा। वथें तुं अय्‌नं तुं हे शान्त कथं, धार्मिक कथं थःगु जीवन हनावनाः दुःखं मुक्तगु निर्वाण लाभ याना कायेत नं थःम्हेस्यां थ्व थुइकूगु धर्म झीत हेतु उपकार जुइमा धकाः चाहिँ सकस्यां नं साधुकार बियाः चाहिँ आः छकः आशिका याना।